स्याणी सुण शास्त्र, तावले कर दे, गर्मी का टेम सै, देख कितनी देर हो खड़्या नै। बेटी, यो सोला पैर इसका थोड़ा सा बढ़ा के और आगे नै आ जा। भाभी, चुन्नी उतर गई, इसनै सिर पै कर ले, लोटे कै लात मार दे। अरे दाऊ, खड़्या हो जा ना, मैं बड़ता क्यों आवै है? ए सोण का सोण कर दिए, आगे नै पैर मारया कर लोटे के, पाछे नै नहीं। के करे आई हो? अरे स्याणी, कोई बात नहीं, बाळक सै। चल भीतर ले चल। कोई बात नहीं स्याणा। अरे हाथ लाग गया होगा, कोई बात कोनी, बेरा कोनी बाळक में तो सै। अरे ज्ञान, अरे के कहण लाग रही है, भीतर ले चल ना। के कहण लाग रही सै मैं? या ए करण लाग रही जो करया वो तो। अरे किम्मे कोनी। तेरी में पैर धरया कोनी, तो पहले दे जली कर। बाळक तै गलती हो जा। देख ले ना, इसा ना हो कि मैं मारूं रपटा खैंच के। ओहो, क्यों जोर तै बोल रहा है? आराम तै घरे प्रवेश कर। ले जा इन्हें भीतर। जा, ले जा बेटा। घरे प्रवेश सै के घरे कलेश सै, बेरा कोनी। चलो, चलो। स्याणी, सोच्या करै सै, न्यू थोड़ी करया करै। तमने नहीं दिख्या स्याणा, इन्हें के करया है? अरे हाथ लाग गया होगा, कोई बात कोनी। हाथ लाग गया होगा, लोटे कै भी हाथ लाग गया होगा। अरे बेरा कोनी इसनै, बाळक सै, जाण दे तू। बरात चढ़े कोनी छोरा, बर चढ़दे देखे। बात की रामायण नहीं बनाया करै सै। तू तो राई का पहाड़ बनाण लाग रही सै, देख मोहल्ला आळे भी देखण लाग रहे। चल भीतर नै। देख लिया मोहल्ला आळे। जो इब तो मैं देखूंगी जो किम्मे करेगी वो। किम्मे कोनी देखणा। को कहनास। माँ! क्या हो गया रे? जिस बात का डर था ना, वाए बात होगी। क्या हो गया? बताओ भी का। उड़ै जांदी ए बगा दी उस छोरी नै थाली थूली, सारे अपशगुन कर दिए, आग लागै तो। अरे रहण दे। ले बोल, रहण दे। फोन आया बटेऊ का, मिलाऊं के? ये है ना, उस छोरी के ऊपर डोंडरे कसण की जरूरत ना है। आड़ै तो थमने टिकण ना दी, और इब थम उस छोरी के ऊपर जाए जाए कर लागे करण। डट जा, इब तो मान जा अपनी गलती। तेरे तै नाटे थे, मगर उसका ब्याह इबे ना करे। अगर या चीज उसके फेरा में चली गई ना, तो वा तो दुखी पावा पावेगी, जिसके घर में जाएगी ना, वे भी दुखी होवेंगे। देख बेटी, आपां नै दिखाई थी, बहुत दिखाई, और इब थम अपने मुंह तै या बात मत काढो। माँ, अपने घर में तो यो काम होए हो रहा था, कम तै कम आगला कै तो सुख शांति रहो। अरे और ब्याह करने के बाद वा चीज और ज्यादा सेध देगी उसने। थम क्यों बावळे हो रहे सो? अपनी जबान नै बंद कर ल्यो ना, वो अपने आप नै आप संभालेंगे। हमने ब्याह दी, हमारा फर्ज पूरा हो गया। सही कह है माँ, तन्ने तो आप अपने बारे में सोच ली, उसके बारे में एक बार भी कोनी देख्या। और फर्ज की बात करे है ना, फर्ज तो तेरा वो बना था जब तू उसने उरे तै ठीक करके भेजती। ए, सब न्यू सोच्या करै है माँ, ब्याह थ्याणे के बाद में बेटी अपने घर बार की हो जा है, अर म्हारा पांडा छूट गया, अर इब अपने आप देखेंगे। पांडा कोनी छूटा, मन्ने यो डर हो रहा कदे आदमी भरगी न गाड़ी लेगी छोरी नै, उल्टी ना आ जावां आड़े। अच्छा, न्यू क्यूकर आ जावेंगे? ले बोल, ये भी अपनी टांग ऊपर कर रही है। मजाक लाग्गै के माँ तन्ने या बात? तेरी एक झूठ के कारण 100 झूठ बोलनी पड़ी है हमने। अब तो तू देख, उनका कितना परिवार इकट्ठा हो रहा होगा जब वो स्वागत के लिए खड़ी होगी, और ऐसे टाइम पे इसे काम कर दिए, कित मुंह दिखावेंगे वे, के जवाब देवेंगे लोगां तै? ए बेटी, पंचायत तै होके न गई है ब्याह, न्यू कोनी कि एक आदमी ब्याह होण खातर आया था। माँ, तेरे तै समझाना बिल्कुल बेकार बात है। ले, ठीक है। देखी जावेगी, आवेंगे ना तो वा भी सुलटाएंगे। चलो, तुम अपना काम करो। लिए बेइज्जती होगी, सारे गांव गुआंढ के लोग, रिश्तेदारां में बात जाओगी, इज्जत के धल्ले हो जाएंगे माँ। और तन्ने थोड़ी सी भी फिक्र कोनी के? अरे बेटा, मन्ने चिंता है, हमने दिखाण में के कसर घाल ली थी? बोली चिंता तन्ने। के समझाऊं रात नै, काबू में ना आवण के, न्यू नहीं, चोचना बंद रखां, उजागर करेंगे बातां नै। हाँ भाई रोशन, वो टेंट आला हिसाब बता, कै रुपये हो गए तेरे? पर नू कोनी किम्मे ना दे दिए, सीधी सीधी बता, कै रुपये देणे सै? आपने तो 9 9 13,000। हाँ, हाँ, अच्छा, बिजी है के? ठीक सै, मैं पाछे फोन, तू कर लिए मन्ने फोन। ठीक है भाई। मैं न्यू कहूँ, रोशन तै पाछे बतला लिए, पहले रोशनी तै बतला ले। अरे रोशनी तै बतला लियूं, अगला टेंट आले का हिसाब कोनी करणा के? इब यो जिसके बस ले गए थे, टेंट आला सै, बोड़ी आला सै, उनके रुपये तो देणे सै। मेरी बात सुन। हाँ, सुना तू। हिसाब पाछे करिए, पहले मन्ने न्यू बता, या बहू ल्या सै अक कोई चुड़ैल है? बहू ल्या सै, चुड़ैल के बोलण लाग रही सै? खूब सुथरी बहू सै, तेरे पूरे मोहल्ले में कोनी इसी बहू। हाँ, या बात तो सही कहो। हैं? पूरे मोहल्ले में कोनी। अरे बात के सै, बात को बताओ तू। तमने बेरा कोनी था, उड़ै खड़े थे जब वार्ता करूँ थी। हाँ, उड़ै था, मन्ने देख्या था। फिर इसी तो कोई बात कोनी स्याणी। नू सै, बालक सै, नया नया सै, गर्मी का टेम सै, हाथ हूथ लाग गया होगा, और घणी खास बात ना लगी मन्ने तो कोई। तमने तो इसा कुछ ना देख्या, पर मन्ने बहुत कुछ देख्या सै। मन्ने तो न्यू लागे इस बहू के किते ओपरी का साया सै। अर जे सात फेरियां भीतर आ जाए ना अड़ंगा बड़ंगा, तो सारी जिंदगी दुखी करेगा। या बहू ठीक ना सै, मान ले मेरी बात। अरे के मान लूं, एक बात है, कितनी गर्मी पड़े सै और सारी रात अगली जाग गई थी। गर्मी का टेम सै, कई बार है ना, दिमाग में गर्मी भी चढ़ जा सै, उसते भी नू लागण लाग जा, अक ओपरी पराई की ढाल करण लाग जा। गर्मी उसे ने घणी लाग, वाए रात जागे थी, उनके और भी घर के जागदे होंगे, म्हारे भी जागे था छोरा। कदे न्यू सोचा कि अपना कोई राती जगा ना था, तई ना चढ़ रही। अरे नू कोनी होंदा। डीजे ना बाजा था। बताओ, लहंगे चुन्नी पहरा दे सैं, वो गातन लपेट दे सैं, उसमें तने बेरा पहली गर्मी और गर्मी। अपना छोरा भी पैंट कोट पहन रहा था। अरे तो सबका शरीर एक सा थोड़ी हो सै। आ देख स्याणी, कोई बात कोनी, नू बालक तो हो जाया करे सै, नई नई आई सै, ऊं भी भाई नए घर में आई सै, नू चोर बमाल हो जा बालक एक आधी बै। ठीक सै ले, मैं तो थारी मान लूंगी, तम के मानो हो मेरी बात। पाछे जे किमे और बड्डी बात होगी ना, फिर मन्ने ना कहिए स्याणा, मैं खोट में नहीं आऊंगी, मन्ने जो देख्या ना वो बता दिया। अरे तो तन्ने कौन उलाहना दे सै? फिर कोई बात कोनी, उसने है ना दाऊ समझा दिए, हाँ। और तरीके सिखा दिए, कोई बात कोनी, बालक सै, सीख जाएगा सब। असल में तो थारा मामा का छोरा का करवाएड़ा ना रिश्ता जी, थम क्यों खोट काढो थे? वो तेरी का रिश्ता तो कोई करा दे, आंगली सीध तो बिचोला करेगा कोई न कोई, नू थोड़ी। मेरे भाई का देखेड़ा होंदा ना रिश्ता, तो मेरे तई फिर मेरा भाई तई फिर मेरी माँ तई सात पीढ़ी ताई गाल दे भाई। देऊं यार, मैं किसे ने किम्मे को कोन, बिना काम के उलाहने ना दिया कर लुगाई तू। ठीक सै, फेर इब उसके रोशन के पीसे दिया ना, वो घर आओगा, दो पत्तल लाडुआं की और ले जाएगा। अरे लाडुआं कोठार भरया सै, वो लाडुआं खातर मरण लाग रही सै, और एक दो पत्तल ले जा, बालक खा लेंगे तो बढ़िया है सै, वो पाछे फेंक दी भी हांडे, कुत्त्यां ने अर गायां ने खुआंदी हांडेगी। ठीक सै चाल, मन्ने बेरा था बांध राखे सै। अरे चाल यार, पप्पू हलवाई का भी हिसाब करना सै, और तू है ना नींबू पानी पिया कर ना, तेरे भी गर्मी चढ़ जाएगी। हलवाई भी मिठाई मांगेगा? हाँ, हलवाई तो पहली मांगेगा, बनाई तो उसने ही थी। मैं नु कहूं सूं, बिना किसी आडी आडी बात करे तू भी। बेरा कोनी, देश का तो मीठा घोल के गेर दिया लाडुआं में। आजा। बावला हो रहा है के? वा भी इसे घर में रहोगे? डर के कितने एक दिन रह लोगे? बावला इब ती तो होया कोनी, पर हो जाऊंगा। न्यू पार कोनी पड़े। माँ तै बात कर ले, और वो को तो चमटे चमटे मारया करे ना कड़म, बाबा बुबा धोरै किते ले चाले ना स्याणे सिपट्या के। थम इतनी चिंता क्यां खातर कर रहे हो? थारे ब्याही आ रही है वा। अरे भागवानी, मेरे ब्याही ना री, मेरे भाई के तो आ री है। फिर अगला चिंता करेगा, नू चिंता करे जण गले में नौलखा हार तन्ने घाल दिया उसके। अरे तो घर की सदस्य है वो, और उसकी जिम्मेवारी म्हारी भी तो जिम्मेवारी है। छोटा सै ना, छोटा ही बन के रह ले घर में, बड़े जाणे उनका काम जाणे। तो मैं न्यू कहूँ, या इब लटूर खिंडावेगी बगड़ में, अगड़ पड़ोसी न्यू देखेंगे, छातां पे चढ़ चढ़ के, काल ब्याह होया था, आज ये ढूंढ रहे, तो बेइज्जती कितनी है, न्यू मन्ने ना तो बेइज्जती की चिंता ना उन पड़ोसियां की, मन्ने चिंता थारी हो रही है। यार, इब देखियो ना ढंग तै खाओ पियोगे और सोती हाणी भी नू चिल्लाओगे, "माँ, मरगा मैं।" तो इतनी सुथरी भाभी यार, इसमें वो जंजाल बढ़ रहा है यार। गुंजन, गुंजन, गुंजन। ले पानी पी ले। क्या हो गया, सिर में दर्द हो गई? हाँ। गर्मी के कारण हो रहा होगा। ले पानी पी ले। ठीक तो है। नू बता, के बात होगी थी? गेट पे तने लोटा के भी लात मार दी, बाहर फेंक दी यार, थाली भी फेंक दी माँ का हाथ में गए। पागल हो रहे हो क्या आप? मन्ने तो ऐसा कुछ भी कोनी करया, पर क्यों करूंगी मैं? कुछ भी कोनी करया यार, मेरे आगे तो फेंकी तने थाली। ना, मन्ने कुछ भी कोनी बेरा। आपकी कसम, मन्ने कोई थाली लोटा ना फेंक्या। शाणा, आपने मेरी बात पे यकीन कोनी की? ठीक है, कोई बात कोनी, हो जाया करे। पीछे लाग जा तो आराम कर ले। अरे कोई बात कोनी, हो ही जाया करे, गलती इंसान ते होया करे, तू चिंता ना करे। के कहण लाग रहे हो आप? मैं इसी गलती क्यों करूंगी? बल्कि मैं तो बड़े बुड्ढा का आशीर्वाद लूंगी। मन्ने कदे बड़े बुड्ढा का अनादर कोनी करया। आप गलत कहण लाग रहे हो। अगर आपने मेरे ते सुनाणी है तो आप ऊं सुना सको हो, ये झूठे इल्जाम मत ना लगाओ। हक है आपका मेरे ऊपर, कुछ कहणा है तो आप डायरेक्टली कह सको हो। सही कहे गुंजन, कोई बात कोनी, जो भी होया उसने भूल जा, आगे थोड़ा ढंग ते रहिए। आप पागल हो रहे हो के? अरे पागल नहीं यार, मेरा क्या होया करे, कई बार ऐसा हो जाया करे, आदमी पे गलती हो जाए है पर उसने पता कोनी चला करे उन चीजा का। तो कोई बात कोनी, हम इतना सीरियस कोनी लेते इस बात ने। तो थोड़ा तेरा ध्यान रख, जब तन्ने दवाई दुई लेनी है, दुआ के ल्याऊं तो वो बता, किमे दिक्कत है तो बता, किमे प्रॉब्लम है तो बता। मेरे बस सर में दर्द हो रहा है। क्या दिक्कत होगी? ये फोन इसने पर्स में काढ लेती। निकालूंगी। चल ठीक है, आराम कर, मैं माँ ने कह दूँ, रोटी राटी दे देंगे, हैं? किसी बेकी की बात करण लाग रही है। अरे तो आ जाऊंगा ऑफिस में, डट तो जाओ यार, ये तो ब्याह होया है, तम भी ना खड़े पाम बुलाने की कोशिश करण लाग जाओ। ठीक है, ठीक है, करांगे, 2 दिन की और छुट्टी दो। कट। ठीक है भाई। इन बाबरियां के तले अकल दब रही है तेरी भी। क्यों? इनका घर क्या कही है के ले जाएंगे इसने? माँ, मैंने कर तो ली थी बात, उसे टाइम कर दिया था फोन, तने कही थी जद्दे। हाँ तो कद आवेंगे लेण ने? भूत्यां का वासा कर दिया मेरे तो ढूंढ में। माँ, एक थोड़ा आराम ते बोल, ठीक से, कोई सुन लेगा गाम राम सो। अच्छा, गाम राम में गली में छात पर कितनी लुगाई खड़ी, उनका भरपाई यार, दूर ताई आवाज जाण लग रही से, क्यों किलकी मारण लग रही बिना काम, के बात होगी? सही मारूं किलकी, ये मेरे लिए तो किलकी दिखे हैं, और वे लोटे अर थाली गुरदे हांडे वे किसे ना दिखे। अरे, वाह, बात ने पकड़ी बैठी से। बाबू, मैंने फोन करया था उसका भाई धोरे। हाँ। ठीक है, उन तो बात भी होगी, वे न्यू बोले जी साहब, इसी तो कोई बात सही कोनी। हाँ तो ठीक है सर, इसी कोई बात कोनी, जो तू सोचा से ना, ये हवा हुआ, ओपरी बड़ा किम्मी कोनी होंदा। इसका मतलब मैं गलत हूँ? गलत कोनी, डॉक्टर ने दिखा लिया कि क्या होगी, एक बार चेक करवा लेंगे। बाबू, माँ ठीक कह है, गृह प्रवेश हुआ जब देखी कोनी के थमने, लागे उसमें किमे ना किमे बात से। और जेठ जी, थमने तो बेरा होगा, ब्याह तो पहले खूब बात करया करते, इसमें मिर्गी आवे है, अक किमे ओपरी आवे से। ये कोनी माने किसे की, यो तो बढ़ा के पट्ठे और इब लिकड़ जागा ऑफिस में, और यो बांध के पकड़ ताश खेल लगा जाके, छाती जलवा तो मेरा हो गया ना। पहली बात तो इसी कोई बात कोनी, और जब फिर भी तमने किमे दिक्कत लागे ना, तेरा बहम काढ दो, हॉस्पिटल में दिखा लेंगे एक बार। ठीक से? जे इब गल करी ना बकवास है, तो जेवड़ा तो बांध के घेर दूंगी, फिर न्यू कहा या के करी। पर बकवास क्या, अगले बात हो ली उसका घर। अरे बाबू, मैं लुगाई घणा बहम करया करे से, इसी कोई बात कोनी, समझ जा कर तू भी, और बड़ी शाणी हो रही। सही कहे स्याणा, कच्चे बच्चे हल बाहो तो धोरी कौन बिसावे। जे बालकां ने इस बात का बेरा हो, तो फिर क्या खातर स्याणे से बड़े, क्या खातर हांडे? अरे रहण दे, क्यों थूक बिलोण लाग रही है? मन्ने घणे काम से, मेरे तो आप काम याद आ गया। और अपने भीतर चल। हाँ, थमने तो काम याद आए जा। माई। काम तो मन्ने ही कोनी, हाँ। जरूरी इनते किमे कहनी? तो बेटी किस ते कहूँ मैं? खुद दिखा ल्याओ ना इसने। हाँ, मन्ने राही में किते पछाड़ देगी तो? तो किसे ने बुला लो, घर ना आके गंडा डोरी कर जाएगा कोई। इसा कोई कोनी, घर ना होगा ना, 10, 20, 50 हजार रुपया में सुलटेगा वो। पीसे तो लागेंगे माँ, पर कुछ भी कहो, इनका घर का ना बहुत बड़ी बात छुपाई है अपना ते, धोखे ते ब्याह कर दिया यो। उनका के कसूर से माँ, वे तो छोटे हैं, और जो घर के बड़े फैसले लेंगे, उनकी तो हाँ में हाँ होगी। हाँ, हाँ में हाँ रहेगी, इन्हें तो कर दिया फैसला। बहू ल्या के घरां बिठा दी, उसमें बेरा कोनी, भूतनी से, पित्तर से, जिंद से, के अला बला से, मेरी छाती पर छला काट दिया। देख माँ, जब ना बेरा ना, तो मैं तो यही बात कहूंगी कि तो दिखा लो बाबा श्याणा के, और हमने तो घोळो ना, मेरे तो आप कोख सूनी पड़ी से, अपन खुद ने चिंता रहे है। तू उसकी माँ धोरे फोन मिला के मन्ने दे ना, मैं सुनाऊं खरी खरी, उसके कान्या के कीड़े झाड़ूं। तो उसके धोरे मिलवा लेना माँ, उसके धोरे तो मन्ने भी जावते नी डर लागे, उसकी माँ के नंबर मेरे कन कित ते आवेंगे। हाय, तू तो छक जवान से, तन्ने तो उसके धोरे जांदे डर लागे, और मैं बूढ़ी लुगाई, हाड खड़क जाएंगे तो सेवा कर देगी कि ना? कर दूंगी माँ। हाँ, पर उसके धोरे ना जाइए। मैं कोन जाऊँ। वाह, मन्ने तुड़वा के गेर दे, और फिर कर दूंगी माँ सेवा। थमने डर लागे, मन्ने कोन लागे। मैं आपे पूछ लूंगी, तू दूर रहो। मन्ने तो आप इन भूतनी बात में डर लागे। मैं न्यू कहूँ, किसका फोन आ रहा था ऊपर? किस तै बात करे थी? इब सारी बात थारे तै बता के करूंगी के? और किस तै बताओगी, मेरे तै ना बताओगी तो? पहले तो न्यू बताओ, थारे आगे किसने कही? किससे न कही हो, जो बात सै वा बता ना तू, मन्नै तेरे तै बूझ्या ना उतना ही बोल। तो शक करो हो मेरे पर थम? घणी आगे ना चल, मैं जितना बूझूं हूँ सिर्फ उतना ही जवाब चाहिए मन्नै। पहले जो मन्नै पूछा है ना, वो बताओ। थम तो घर नै कोनी थे, तो थारे तै किसने बताई है या बात कि मैं छात पर खड़ी होकर बात करण लाग रही हूँ फोन पे? इसका मतलब तू बतावै कोनी रे। साफ दिखण लाग रही है अक तू गलती में है। थमने पहले भी मेरे पे कई बार आरोप लगा लिए, या तो थम उस इंसान का नाम बता दो या फिर थारे मन में खोट सै। मेरे तै तो चाहे काला चोर नै बताई हो, लेकिन मेरे तै कान्ना लग बात पूछी है ना या। अर न्यू बता, जब तू गलती में नहीं है, खोट में नहीं है, तो फिर बताण में दिक्कत है के? तेरे कन किसका फोन आ रहा था? ऊपर खड़ी होके घणी बात हो के, घर में नीचे बैठ के भी तो बात करी जा सके है। ये बोल थारे कोनी, लोगों के सिखाए में आके बोलो हो तम। बात तो इंसान कहीं खड़ा होकर कर ले, अपना घर है, चाहे ऊपर खड़ी होकर करूँ, चाहे नीचे। मतलब लोग देखेंगे और तू छात पर खड़ी होके बात करेगी, है? यही तो बात है, लोगों के बहकाए में आके अपने घर में आग लगाओ हो तम। तो फिर साफ साफ बता दे ना, फोन किसका आ रहा था? भगवान ने आंख तो दे रखी होगी ना थारे। लो देख लो किसका फोन आ रहा था, और फोन कर लो फिर इस नंबर पे, पूछ लो। कुण है या पूजा? जड़ै थमने अपनी भाण ब्याह राखी है नी, ओड़ै की मेरी सहेली है। अर इन सारी बता दी जो उस घर में खेल खिंड रहे हैं। के खेल खिंड गया? सीधे शब्दां में बता दे ना। क्यों, थमने कोनी बेरा? इतने भाज गई मेरी भाण, अक घर तै गेरै है, अक उल्टी चाल है, गलत काम करे किमे? एक तो थम और एक थारे बोल, मेरे बस की नहीं है ओटनी। एक तो है ना, अपना बोलण का लहजा सुधार ले। माणसां ज्यूं कई बार समझा रखी है। मैं तो सुधार लूंगी अपने आप ने, लेकिन थम देखो के करण लाग रहे हो, और अपने घर ने छोड़कर अपनी भाण पर ध्यान दे लो। सारे गाम में बात फैल रही है कि उसके ओपरी पराई है, और जो उन्हां नै सच का बेरा लाग गया ना, फिर देखियो तम। और कदी तम न्यू सोचो, जिनके बहकाए में आके तम अपने घर में आग लगाओ हो, ये गांव वाले किमे साथ कोन दे। गांव वाला का तो बेरा कोनी, पर घर कुणबा आले जरूर चुगड़ा चास देंगे, उड़ै फोन करगी, बात करगी। और मैं तो पहला दिन का रोया करदा, माँ छोरी का इलाज करवा दे, माँ मेरी भाण का इलाज करवा दे। पर माँ किसकी सुणे? माँ ने तो कदे बाप की ए कोनी सुणी। मैं तो फिर भी कुण से खेत की मूली सूं। इब के कर सके है, किमे नहीं कर सकते। या तो उसे 10-15 दिन उरा बुला लो, उसका इलाज करवा दो अपना, फिर भेज दियो। हाँ माँ, 10-15 दिन की बात करे तू। माँ उस छोरी ने 2 दिन बुला के राजी कोनी, मुश्किलां से धक्का मारा उसका घर तै, अक छुट गया पैंडा बस। मन्ने तो बेरा नहीं के करना है के नहीं, लेकिन पूजा बतावै थी कि उनकी दिन की शुरुआत ही लड़ाई तै होवै है। 24 घंटे उनके घर में लड़ाई झगड़े चलते रहे। इब थम देख लो, थमने करना के है? देख लिया, माँ का भरोसा तो है ना, उस छोरी का सामान लदगी और उल्टा होगा घर में। जा गिन ले, मैं ये बात करूँ हूँ, एक महाराज है, उससे बात करूँ हूँ और बुला के उसने छोरी ने 2-3 दिन पूरा इलाज करवा के, 2-4 दिन रख के फिर भेज देंगे उसने उल्टी। देख लो, जिकर तमने ठीक लगे उस तरह कर लो, लेकिन एक बात जरूर कहूंगी, लोगों के बहकाए में आके ना अपने घर में आग ना लगाओ, नहीं देख लियो ना घर के रहोगे ना घाट के। अरे। इब तो कोई सा भी अनार ना पाक्या सै। हाँ, सारे काचे पड़े सै। मैं न्यू सोचूं हूँ, एक अनार पाक रहा हो तो पाड़ के या बगीची तन्ने हरी भरी दिखे ना माँ, न्यू ना रहणी आ, सुक्कै भी गी बहुत तावली। के बिजली पाट गई? अब बिजली भी पड़ जाएगी, तेरे इन्ने बोलां कारण तो ढूंढ उजड़ेगा, देख लिए बसदा कोनी रहो यो। अरे बेटा, तू कहना के चाहवै सै? तू 24 घंटे मेरे ऊपर खार खाया रहवै सै। देख माँ, तन्ने तेरी ना बहुत घणी चला ली, अर लुगाई की चौधर हमेशा घर में सिद्धा करे। मेरे बाप की तन्ने कदे नहीं चलण दी, अर मन्ने तो समझाई के थी। ईब तेरे तै हाथ जोड़ूं, कंधी हो तेरे पां पकड़ लूंगा माँ, ठीक सै वा छोरी ब्याह दी अर आगले घर गई, लेकिन उसका घर ना उजाड़ो तू। उजाड़न की बात करो हो, मन्ने छोरी का घर बसाया सै, उजाड़या कोनी। इसने घर बसा कहो के माँ, छोरी खुद भी दुखी है, आगले भी दुखी हैं, रांधण खाण माच रहा उनका तड़कै सांझी घर में। फिर माच रहा होगा, हम के करां? घर में उनका रोला और टेंशन थम ले रहे। सही कहण लाग रही माँ, इब्बे भी किमे बिगड़ा ना, बेटी बाप के है, मान ले, मान ले, कंधी हो तो तेरी आरती तारूं लेगी थाली, जिब उजड़ जाएगा जब राजी हो जाए के। मैं न्यू कहूँ, लोग आओगे, तमाशा होगा और थाने तसल्ली होंगे ना, उस तै बढ़िया माँ उनने जाके सारी असली सच्ची बात बता दो। अरे मन्ने आरती की जरूरत कोनी, बेटी दई सै, और जब बेटी की गैल कलेश करेंगे ना, तो मैं एकली ए भतेरी सूं। हाँ, भतेरी सै, बिठा दे घर ने, राख लिए उन्ने, सारी उम्र दे देगी बैठी ने रोटी तू उसने। बावला हो गया। वो रोटी ना देंगे तो और हम रोटी देवांगे? उसने मन्ने ब्याह दी, मन्ने मेरे सर तै बोझ तार दिया। हाँ, खूब बोझ तारा है तो तन्ने तेरे सिर तै। ए माँ, अगला का उजड़न लाग रहा बसदा ढूंढ, देख, ठीक सै तन्ने उस टाइम उजड़न दे। आराम ना, म्हारा घर बसावणा सै। माँ, मेरी बात समझ तू। देख, उस टाइम पे कोनी बताई ना, कोई बात कोनी, फेर भी हो ली। इब तो बता दे अगला ने सच्ची, इब के रिश्ता टूट जाएगा? अरे मान जाओ, हम अपना सच्चाई बता के ना आफत गल में ना घालनी। हाँ, न्यू कहेंगे, पहले क्यों ना बताई? अरे बताओ, इस अला बला ना टलन दो। तेरे दिमाग में भूस बड़ा है, नेगेटिविटी भरी है पड़ी है माँ, पूरा की पूरी। मैं तेरे मुंह पर मार दूंगी। मार दे, मेरे तो मुंह मुख कोनी, घेट्टी में गूठा दे दे, कोई बात कोनी। लेकिन जो कहूँ हूँ ना, उतना तो कर ले माँ। मैं ना करती, और मेरे ऊपर सौंप दो, मैं एकली भतेरी, मैं आप देख लूंगी। मूतै सा पतला। सही मूतण लाग रहा हूँ माँ मैं। देख लिए, बात महंगी पड़ेगी यार, पुंजड़ तले गोबर कदे भी नहीं दाब्या करे। मेरा ना तो दब्या कदे, पुंजड़ नीचे गोबर और ना दबे। तो तू के सोचा है बात लुक्की रह जाएगी? या कोनी कौन सा है? म्हारा गाँव की बात है, हम जवाब फेर देंगे और मैं दे दूंगी जवाब। तेरे कन बात आ गई ना। बोलने की जरूरत ना सै। माँ, इतने घणी वार हो लेगी, मान ले म्हारी बात। माँ तो भाई उजड़वा होगी, इससे पहले कि मन्ने ही करना पड़ेगा। दिव्या, ए गुंजन, हाय, आड़े भी कोनी। हाय। के हो रहा है माँ? क्या तो तड़के तड़क सारे घर ने सिर अरे के हो रहा है? रसोई में कासन जूठे पड़े हैं, बाहर बारी आंगण में न्यू की न्यू पड़ी है बासी। हाँ। और तेरी तो ऊंघ भी ना खुली है। तो मंज जाएंगे माँ कासण कूसण, तो तड़के तड़क ना। मन्ने न्यू बता, वा बहू कड़े है? तो परमात्मा का नाम लिया कर सुबह सुबह। एक तो मन्ने ज्ञान का पिटारा ना चाहिए। तो मन्ने न्यू कहूँ, वा बहू कड़े सै? प्रेस करण लाग रही है। ए बहू! देख, देख क्यूकर चल रहा है। बाग मना बोलती तो घर है, मायो घर रहने दे इसमें। के बात होगी? तू मेरा जाम रहा, मैं तेरा ना जाम रही। ठीक है, तन्ने अनाज खा रखा नहीं, मन्ने नून खा रखा सै। भाषण ना देवे। चुप। मैं न्यू बता, के रुक्के मार लिए, बोल कोनी सकती, के खा रही मुंह में? तो माँ इस तै क्यों सुनाने लाग रही, इसकी क्या गलती है? मैं आ तो गया। तू चुप रह, मैं तेरे ते पूछूं सूं, सवेरे पहली प्रेस करण लागी, दोपहर में के करेगी? अर जे तन्ने प्रेस करनी थी तो रात ने करके सोवे, और काम ने छोड़ के अर लेके प्रेस बैठी है। थारा घर ते ले जाए के? माँ, इसमें घर ते लाण वाली कौन सी बात होगी? अर रही बात कपड़ा के, मैं तो थारे कपड़ा के भी प्रेस करूँ हूँ। बस आज सवेरे सवेरे इन्ने शर्ट पहर के जानी थी, ज्यां करके उसके करूँ थी, मैं लगा हाथ दोनों दिन में कर दूँ। अच्छा, पंचायत कोई पूछे ना तो तन्ने बता दूँ, सारे फैसले आपे कर दे है। औकात में नाराज है ना तेरे पे। माँ, इसी तो मन्ने ना चाहिए ना प्रेस के। मैंने पुत्र का मेरा काम कर लिया करो। लेके प्रेस बिजली फूक। माँ को बात थोड़ी ना, न्यू हाथ ठाया करे के। तन्ने और तू के दो अन्य का तन्ने। दो अन्य का तन्ने। पकड़ा है गुंजन। रुक जा। हेलो। हाँ, प्रेमवीर। मन्ने कोनी बेरा। और माँ, इसमें थप्पड़ मारण वाली कौन सी बात सै? मन्ने न्यू बता, खड़ी हो गई ना, उसने ठा नहीं सकती तू? माँ देख, मैंने पहले भी कही थी ना, उसने मैं सुत्ती ने जगाऊं, ना उसने खाती ने मैं टोकूं। थमने किमे काम है, उसने कहो, ज्यूकर मैं बहू आ रही हूँ इस घर में, वा भी इस घर में आ रही है। ज्यूकर तू छाती फूकै ना, उस तै दूनी फूकै सै वा। हाँ, तो वा थम जाणो। रही बात घर के काम की, मैं भी कर दूँ, चाय बना के दे दूँ, पी लियो। इसा काम ना हो कि हांडी का छोर बरोली पे झड़ जा। कुआं ना कुआं तेरी मोस दूंगा मैं टेटवी। क्यों माँ, मेरे ऊपर छो क्यों तारेगी? मेरे के आगे पीछे कौन है? मेरे भी पीहर के सै। काम कर लिया करे। मन्ने कोई काम ना फूक लिया करो तड़के। इसा काम क्या खातर करो कि मैं कलेश करूं? मेरा भी पारा गरम हो, बीपी हाई हो जाएगा तो डॉक्टर जाए भी कोई समझ में आओगी। उसने और पूछण दे मन्ने। शर्म तार के धर राखी सै जमा। मैं बताऊं, खुले कुआड़ पड़े सूती। हे भगवान, मैं न्यू कहूं देख, क्यूकर सिर उघाड़े बैठी सै। हाय, हाय, तन्ने शर्म ना आंदी? हैं, कोढ़ाण हो रही है? थोड़ा बहुत झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, टूका, कासण भांडा किमे तो करे। अगर बैठी रहोगी मेम बणी। दिव्या, ए दिव्या, दिव्या, मैं छोड़ी मन्ने। ए, सुना कोनी के तन्ने दीवे। ए, के करण लाग रही तू यार? मारेगी ये मन्ने खागड़ी, के बेरा के अला बला इसमें। अरे मोस्तिया गेटा, बच गई। के करण लाग रही तू यार? माँ ठीक सो? ए, ठीक तो सूं, पर ओड़े तो रेवड़ का रिवाड़ा अर ओड़े नार की घुरी। या सारा दिन छाती पर है, कै दिन जीण देगी मन्ने? इसका तो रोज का काम हो गया, इसने तो काम की कही नहीं। अरे इसमें तो भूत बड़े ने। या क्यों नहीं गल बदल गई मेरे? दिखा रही है। अरे जूतरा बांध क्यों ना ले? काली माता ढाल खिंडा के बैठ गई। काली माता सै नहीं या। जीजी, मन्ने कुछ कोनी करया। अरे रहने दे ना तू, कुछ कोनी करया। इतना कि मैं कहने जो भी कोनी, तू बदले ले लेगी 1 मिनट में। मन्ने अपनी आंखें दिखी, तू क्या खातर कटमोसे थी? तू ये देख ले इबे, इब ये देख के बनी बन रही है। हाँ, कोई बात ना। इसका तो जीवन, इसका तो अरे, छोड़ दे मैं इसे। आज ने तेरे बाबू ना लेंदे, बाहर नजर आओ। तारूंगी, अपना घर चली जाइए। और तेरी माँ रांड ने सौ सुनाऊंगी मैं। अरे घर में घाल दिया ये वाले। खड़ी होने हटते हैं। काम के लिए ना पीछे कमी। जुल्म आली तू। तन्ने उसके थप्पड़ मार दिए, इतने दिन तेरी घेटी मोसे थी। आगी जोर तू, कौन चल रहा? तू आगी ना मन्ने मार दे रही है। इसको घर में भेज दो माँ, कि इसने दिखा लो किते। ए, मैं किसने घरां भेज दूं? मेरी के चल रहा इस घर में? मन्ने तो जान तै मारना हो रे, तीनों बाबू बेटे। ये ले, ये सांडनी छोड़ दी। माँ, इब तू टांडन लाग रही, जब उसमें भूत प्रेत आ जाए तो तेरी भी सांस रुक जावे है। सांस लिकड़ा है के? इसी करड़ी घेटी पकड़ रखी, जी लिकड़ दे। उसका लात मारती खींच के, तेरा जोर कोन चाला माँ उस पे? हाँ, लात मार दी उसका है। कोर्ट में केस करे 1 मिनट में, एक रपटा मार दिया उसे, के देगी तू, कै बार बदले लेगी वा, कै बार मन्ने एकली फंस दे मारेगी। कोर्ट में केस जब करे जब वो होश में रहे, जब उसने तेरी घेटी पकड़ी ना, उसमें कोई जिंजाल आ रहा था, उसी टाइम पकड़ के चोटी घुमा देती। वो जंजाल मेरे होंदे आवे है, वो छोरा क्यूकर भुगतता होगा, बेरा कोनी। मेरे तो समझ में कोनी आंदी, जिंदगी खराब होगी छोरे की। ठीक है भाई, पर ना होवे, देख कितना पसीना आ रहा, मैं ठंडा पानी लाऊं थारी खातर। प्या दिया ठंडा पानी, गड़वे गड़वे प्या दिया खूब। इसा ठंडा पानी तो क्या पीवे किसे ने? सत्यानाशन ने मैं न्यू कहूं, के लेके आई है इसा बेरा कोनी। 1 मिनट में शरीफ, 1 मिनट में इसी हो जाए काली माता भी कोनी, चुकानन माता। विक्की भाई, कित जा है? टोक दे, काम ना जाण दी, ऑफिस में जाऊं था। अरे ऑफिस का काम पाछे कर लिया, इस घर में के चाल रहा, तन्ने बेरा भी है के? के हो गया? अरे हो के गया, भाभी ने ना माँ की घेटी पकड़ ली। माँ की घेटी पकड़ ली? हाँ। किसी बावली बात करने लग गया तू। मैं बावली बात क्यों करूंगा भाई? एक बात बता, थारी बोड़िया ने भी देखी है वा, हैं? मान ले मैं झूठ बोलता हूँ, थारी बोड़िया भी झूठ बोल लेगी के? अर मान ले भाई आगे पाछे तो घरां को ना हो, न्यू तो आदमियां ने मार देगी। यार, मेरे तो समझ में कोनी आ रही यार। उस तै बात करूँ हूँ, जब वा न्यू कह दे है, मन्ने तो इसा कुछ कराया कोनी, मन्ने बेरा ही कोनी। न्यू घर ना आऊँ, तो तम या बात कहो कि कदे माँ की घेटी भींच दी, कदे थाली फेंक दी, कदे कुछ, कदे कुछ। भाई, उसका के मन के में समस्या है। अर रही बात थाली फेंकण की, वा तो घर में जिस दिन उसका गृह प्रवेश था, तेरे आगे ना फेंकी थी। अर हम क्यों झूठ बोलेंगे भाई, न्यू बता, हमने के मिलेगा? अरे तो मन्ने न्यू थोड़ी कही है कि तम झूठ बोलो यार, मैं तो एक बात करूँ हूँ। अब नॉर्मली बात करण लाग रहे हैं दोनों भाई। मेरा आगे जब मैं बैठूँ हूँ, मैं बात करूँ हूँ, तो ये रिजल्ट आता है इन चीज़ों का। मैं कहूँ, उस दिन भी मन्ने कही ना तम थाली फेंक दी। बोली, "श्याणा किसी बात करो, मैं कोई बेइज्जती थोड़ी करवाऊंगी थारे।" और बड़े बुड्ढा का तो आशीर्वाद लिया करे, उनका गैल न्यू थोड़ी करूंगी। भाई, तो झाड़ा झपटा लगवा के देख लो भाई, या किते डॉक्टर के ले चाल बढ़िया से गए, पर न्यू तो काम कोनी चला ना, पड़ोसी स्वाद लेंगे मेरे यारे। अर लेने लाग गए, वा ताई बाला तो इब्बी भी बैठ के गई है माँ। अरे उनकी तो बात अलग से यार, वे तन्ने बेरा बात बनाने की है सारी, उनने छोड़ दे तू। तो भाई इस बात ने गहराई ते ले, अर ना कि इन झाड़े फूक ते काम चलता, तो इनके घरां फोन कर दे, उनने बुला ले अर बता दे सारी समस्या। बात तो तेरी सही है संजय, करना ही पड़ेगा फोन, तो काम कोन चल रहा भाई, क्योंकि समस्या बढ़ती जाण लाग रही है और काल ने किमे ऊंच नीच होगी ना, तो आप मुंह दिखाण जोगे कोन रहांगे किसी को। ठीक से भाई, कर ले जो करते ना करना हो। मैं न्यू कहूँ था एक बार मोनू धोरे फोन कर दे, मैं 2 किलो तमाखू ले आऊँ, चिंता में बैठे बैठे हुक्का तो पी लेंगे। जा लिया। हाँ। जब तो न्यू कहते, "अब ले ताई, थमने दे देंगे प्लाट, बारणा खोल ले उरा ने।" यो गेट भी लाग गया रुपये 20 के, और प्लाट भी और किसे ते दे दिया। कमाना पड़ेगा ये। करवाणा तो सै नी, बेरा कोनी के के पड़ेगा। तन्नै बेरा सै के ना? मन्नै तो सारा बेरा सै, बेरा तो थमनै ए कोनी, पर मेरे में खोट काढण नै देर ना लाओ तम। अरे हम तो न्यू सोचां थे, मखा बेरा कोनी के बात सै, फिर आज बेरा पाट्या सै असली बात का तो। के हो गया वो असली बात है? अरे तू कहे थी नी इसमें बहू में वाहे सै ओपरी। ना, मैं तो किमे ना कहूँ थी, मन्नै तो मार द्यो वा जान तै, चाहे मेरा जी काढ द्यो, चाहे मन्नै घिसड़े कूट द्यो। बाबू। इब तो तसल्ली होगी। के वो मोन्नू के रुपये दे दिए थे? अरे मोन्नू का आग लगा दे, चार सगाई छूट ली थी। रुपया तै मतलब सै इसने, घर में चाहे सारे मर जाओ, इसने बहू। बात तो सुन ले। मैंने कही थी विक्की भाई तै, अब मामा की गिट्टी पकड़ी है। अरे गिट्टी कोनी, मेरी तो सुन लो, चार तो सगाई छूट ली और आपणे तै या बात लकोई थी, अक इसमें ऊपरी पराई सै। तो बाबू ठीक सै, हमारे गेल धोखा करे है उनने, विक्की भाई फोन करेगा उन धोरै अर उनने बुलाओगा, उनके मुंह पे कह दियो, उन्हें ले जाओ अपने। अरे न्यू कहे तो कोनी हो। और उस दिन न्यू कह था, अक ना बालक सै, गर्मी होगी होगी, फलाण हो गया था, मन्नै जब देख लिए थे लक्षण, जब ये लोटा कै लात मारै थी, जब बड़ी थी घर भीतर, जब तू न्यू बोले ना बालक सै, मेरे में खोट था, इब थारे शांति जे पड़ेगी, मन्नै मार देगी। तो माँ तन्ने क्यों मार देगी? तू के सूनी हांडै है? अरे इसकी कौन सा छुट्टी हो रही है? समाधान कर लेंगे इस बात का, इनके घर के आ जाए। ले मैं करूँ फोन। रुक जा, इब लग तो ना मानी तमने मेरी, पर एक बात तो मान ल्यो। के? तेरा बाबू कर देगा फोन, अर न्यू कह दे, न्यू कहो कोई प्लाट प्लूट लेवां हां और उसका बारे में भाई किमे शामिल होंदे हो तो बता दे, न्यू प्यार तै बुला ले, फिर आगे समाधान घाल लियो, नहीं तो हाँ, हाँ, क्या खतरा होता है। रे, समझ गया, न्यूए बात बनेगी। आप या बात बतावां कोनी उनने, और उरा आ जाएंगे ना, जिब देखांगे उनने। ठीक सै। एक बात का और ध्यान रखिए, कदे वो फोन मांगे, तू उसने फोन दे दे गुंजन ने। ना, मैं पागल हूँ, मैं क्यों दूंगा? अरे ओए, बोलो भी आस्ते, वो सुन सान की ना, कदे वा बता दे। हाँ, जा तू। अरे, कोई बात कोनी स्याणी, इस बात का तो समाधान काढना ही पड़ेगा। यो तो गल में गल गया अपने बिना काम। न्यू ना बेरा था के छोरा पाछे ब्याह करवाओगा और न्यू यो पड़ंगा गल में गल जाएगा। मैं तो न्यू सोचूं थी, अगर अपने पायां पर खड़ा हो जाएगा, यो इसकी या जिद थी कि मैं नौकरी लाग जाऊं, पाछे ब्याह करवाऊंगा, नौकरी लाग जाऊं। मन्ने के बेरा नौकरी लाग जोड़ा के भी न्यू। अरे स्याणी, 2 घंटे में बेरा भी तो कोनी पट्टे बालक का, बता। बस माँ, मैं तो जद तै कहूँ हूँ, कोना या ढंग की। पहले भी बताई थी मन्ने तेरे तै, जिस दिन तै इस घर में आई है ना वा, उस दिन तै किमे किमे कहाणी होण लाग रही है। हमने तो शक शक था, मेरी सासू तो खूब कह्या करती, एक बार तो मेरी सासू को कट पकड़ लिए थे इसने। इब के करणा था? इब तो बेरा पाट्या है, इसका ब्याह तो पहले ही सै इसकी गैली। अर किसे ने कही बताई, न्यू कह इसका ब्याह तो पहले दिखा लो इसने, जब फेरा में गई ना या, तो वे के कह्या करे, रम जाओगी। इब कोनी जावे। घणी परेशान करा माँ, एक सेकंड में तो भोली देवी बन जाओगी, एक सेकंड में तो चंडी का रूप ले ले है। ना मन्ने तो ना कहती किमे भी, मेरी सासू ने तंगड़ी पे नचावे या। के बेरा इसका के इलाज है, करया तो मेरे ससुरा ने फोन इनके घर ने। धोखे तै तो ब्याह दी, वे भी तो धोखे तै ही बुलाए हैं। इब आ जा है, फिर बात करेंगे। ना मन्ने नहीं लागता माँ, वे लेके जावेंगे अपनी ने। और हम के भुगतांगे, भुगतेगा तो मेरा जेठ। चल ठीक सै माँ, बाय। सुणे के? माँ कित गई? सारा घर में टोया है। माँ तो थारे नाम का कलेश इकट्ठा करण जा रही है, बस तम समेट लियो। के बात है, आज भी बिटोड़ा पे जूत बजा लिए के किसे लुगाई का गेल? गाम गेले किते ना जूत बजांदी वा, आज जीजी के घर जा रही है। जीजी के जा रही है, और वा भी बिना बताए, अकेली है। अरे कम से कम तू तो मेरा मुंह फूक दे रे, फोन करके बता दे रे, मैं चल जाऊं और गैली माँ का। एक ना मेरे ऊपर कम टाड्या करो थम। थमने बेरा है मेरे फोन में रिचार्ज कोनी, अगर रिचार्ज होंदा ना मैं अपना आप फोन कर देती। के बात है, हूँ तो बड़ी लुगाइयां गेल बातें मारी जा, खड़ी होगी एक बार 2 मिनट जाके फोन ना करवा सके थी। दिमाग ना कम खराब करा करो, अपनी माँ का छो ना मेरे ऊपर ना तारा करो तुम, ठीक है? सच्ची कह दे तो आंख में आंगली मारी, माँ का छो ना तारा करो, उल्टे काम करो सारे के सारे। उल्टे काम तेरी माँ करे है, उन्ने कदे सोची है कि ले आप घर में किसी से बात करा, आज तक बाबू की भी सुनी थी क्या उसने? तो वा तो न्यू सोचा कि सब किमे उसकी मुट्ठी में होना चाहिए। अरे तो वा तो इसी है, तू तो घर न थी, तू तो कम से कम मुंह फूक दे, बता दे रे एक बार। मैं बात कर लूँ रे, मना लूँ रे, हाथ पां जोड़ लूँ रे। लत्ता मत तो निकलो ना, ठीक है? मत ना निकलो। मैं तेरी माँ के, मेरे बस की बात कोनी, मैं उसकी गेला झक मारूंगी। वा किसे की कोन सुणदी, ठीक है? तेरे बस का सै के? नू तो बता दे, आज ती कोई ढंग का काम करा के तने? यार अजीब माणस है तू तो, अपनी माँ का छो मेरे ऊपर तारण लग रहा है। रोटी खांदा होगा, घास में तो बुड़के कोनी मारदा, सही गलत का तो बेरा है तन्ने कि कौन सही है कौन गलत है। अक सारा इल्जाम मेरे ऊपर टेकना तन्ने। और मैं तो बतेरी बोली हूँ कि अपने बेटे ने ले जा गेले, बतेरे हाथ पां जोड़े, लेकिन किसे की सुणा जद ना वा और नाटगी, अक फोन ना कर दियो उधर। ठीक सै, बढ़िया है। उड़ै त पिट छित गी, हाथ उठवा के आ जाएगी ना, अपनी इज्जत खुद दे देगी जब वो बेरा पटेगा। सही है फिर, बढ़िया है। लत्ता के भूत बत्ता थोड़ी मान्या करे। उड़ै आदमी इकट्ठे हो रहे होंगे, दो चार रैपटे खा के आ जाएगी, अपनी बेइज्जती करवा के आ जाएगी घर में। मैं थारे ते एक बात कहण लाग रही हूँ, थारे घर के कलेश हो, चाहे थारी बेबे का मैटर हो, मैं हर एक चीज में गेला खड़ी हूँ, लेकिन बार बार मेरी बेइज्जती करोगे ना, मैं झोला ठा के अपने घर चली जाऊंगी। पाछे नू ना कह दियो कि तन्ने कर के दिया। बस, या ए कसर रह रही, यो काम और कर दे, झोला ठा के चली जा। तो तन्ने अपनी गलती कोन दिखती के? मैं भित्ता टक्कर मारूं, गलती ना दिखदी, कड़ै जावां माणस बताइए, कुण सा कुआं में पड़ूं? मैं पड़ जा कुएं में तो, तेरी भी सुनूं और तेरी माँ की भी सुनूं और मैं थारे घर का धंधा भी पिटूं। पागल हूँ मैं, माथे पर सी लिख रहा। धंधा पिटूं, क्या न करे धंधा? ओहो, घाम का तो कति दमाड़ चस्सा सै। गुंजन है, ए बेटा। राम राम जी। राम राम चौधरण, राम राम। ठीक सो? हाँ। घामड़ा में आई है। के करूं, तड़के चाली थी, ये साधन ना मिलते। और ठीक सै? बैठो। हाँ चौधरण, ना आप बैठो। मैं तो बैठी खड़ी बराबर सूं। न्यू कहूं सूं। हाँ। बेरा तो होगा क्यूकर बुलाए सां। चौधरण बताओ मने, मने के बेरा, मेरे धोरै तो बेरा गया था अर मैं आ गई। गुंजन, ठीक सै बेटा? हाँ, माँ। अच्छा। मैं न्यू कहूं सूं, तू तो चाय बना दे तेरी माँ खातर, पाणी पात प्या दे, अर मैं दो बात कर ल्यूं तेरी माँ गेल। जा। जा बेटा, पाणी तो प्या दिए, चाय की टाल मार दिए। मन्नै न्यू बता चौधरण, हमने के बुरा करया था? कौन सी दुश्मनी काढ़े है? कोई पाछले जन्म का बैर रह रहा हो, जो यो हल म्हारा गल में घाल दिया। अर फिर सच्ची बात थी, वा बताई भी कोनी, दाब के राखी तमने। चौधरण, किसी बात करो हो? हमने के हल घाल दी? किमे चाह नै, पाणी नै, न्यू नहीं कि चलो भीतर नै बैठो। आप तो तीर से मारण लाग गे। तीर से मारण लाग गी? तीर तो मन्नै मारे कोनी सै। मेरी बात सुण, इस छोरी के तेरी के कितने क भूत बड़ रहे हैं। या म्हारे गल में घाल दी तै जिंदा जिंदी हो। अब पित्तर धोकणा था हमने, अक म्हारी वंश बेल चलाणी थी, शर्म आणी चाहिए। होण जैड हो री सै तू, और के बड़ पीपल बधेंगे तेरे, ए झूठी किते की। ओहो, मेरी छोरी का घर ना तो किमे बड़ पीपल जाम्या कोनी, और तेरा आड़े घर ना आके ना थ्याप्या के ऊपर जाम गया हो ना, तो मन्ने बेरा भी कोनी। हाँ, और इब्बे भी म्हारी ये गलती है। देख ले। तन्ने शर्म ना आंदी, बूढ़ी डांड, तन्ने झूठ बोल के ब्याह दिया। ये बतांदी क्यों नहीं तेरी माँ ने अक मेरे में भूत बड़ा है? घेटी पकड़ूं मैं अपनी सासू की। एक तो अपनी जबान है ना काबू में राख ल्यो, सर तै ऊंचे बोलण की जरूरत नहीं सै। एक घंटे की माँ के सिर पे चढ़ रही है। चौधरण, यो सिला करे के मार सेती। बढ़िया, अगली आँख कोनी भरदी। हाँ? अरे के चाहो सो थम? चुप करो चौधरी साहब। लिम्मी का बात करूं सूं मैं। धोखा करे मार सेती। बाबू, रुक तो। कितना जुआ मारे छोरे जिंदगी खराब कर दी। एक बार रुकोगे? के रुको भाई? माँ, के गलती थी म्हारी, नू बता दे एक बार। बेटा, पहले तो तेरा सर पुचकार। पूरा ना ये तू। थारी कोई गलती ना, ना मेरी कोई गलती। बताइए। और बालक का कोई बात हो भी जावे सै तो उसने लिम्मी तो सुलझा। तो माँ, लिम्मी के करांगे? इन चीजां का तमने बेरा होगा, उरे गेट पाते तमाशा हो गया था, हम कितने दिन सहन करांगे? ना, ना, नू लगा लो जेठ जी, कोई बात होया करे, हारी बीमारी, हारी बीमारी कोनी है इसके। ए बेटी। इसने तो मेरी सासू की गर्दन पकड़ ली थी, मारण बतुल रही है सारा कुणबा ने। अच्छा, मन्ने ना बेरा थी, तम झूठ बोल के न्यू बुलाओ सो। बीमारी मेरी बेटी का कोनी, तम तो दहेज का मारे भूखे मरो सो, अक हमने दहेज मिल जावे। खबरदार है, जा हम बदनाम करे हैं तो। तन्ने बेरा म्हारे गाम राम में कितनी इज्जत सै। अरे जे इतने लालची होते ना, थारी छोरी तै बिना दहेज का ब्याह नहीं करते। देख ले, तमे देख लो, या भी यारी सै एक, और इससे पहले यारी सै। शर्म करे तू, अपने खोट ढकण की मारी म्हारे दहेज का नाम ना लावे। अरे हमें मैं तो तेरे पे लिया था के दहेज हमने? कोनी लिया। और मैं तो चाची या बात कहना चाहूँ, जै थारी छोरी में किमे दिक्कत थी, तो ब्याह तै पहले दिखाई क्यों ना? अर मैं तो इब भी न्यू कहूँ, इसने दिखा लो किते, हम तो धाप लिए। ये तो इब भी हाँ कोनी भरदी अक मेरी छोरी में कोई बीमारी कोनी, बीमारी तो म्हारे सै। मन्ने इसा लागे इसकी माँ में भी आण आली देवी। देवी? अर मेरे में देवी? ये तो थमने इब बलि के बकरे बणवाऊंगी। जब जंगल्यां में का नीचा की पीसो ना, तो मेरा भी असल नाम बदल दियो। ओ, हाँ, के कहा है? बड़ी धमकी देने की जरूरत ना है। तेरे बरगे 360 देखूं सूं। हाँ। हमने ना चाहिए। मेरी छोरी का हाथ लगाण की जरूरत नहीं है। ये तो ऐसा करे, इसकी मौत की बेटी। मैं थमने पाड़ के धर ज्यांगी। माँ, बात सुन मेरी कान खोल के। कई देर हो गई तने बोलते बोलते। हम चुप आं ने, इसका मतलब यो कोनी कि मैं बोले जागी। ले जा अपनी छोरी ने, कोनी जरूरत हमने। अर क्यां की माँ कहण लग रहा सै, या तो अपनी दुश्मन सै, आप काल काट के ना अर तेरे गल में घाल दिया। हाँ, तो ठीक सै। पंडा लिया छुटाई ना। बस तो ही छूट जा पेंडा, हम कौन से उरे बैठे हैं बाट में। किसी पर नहीं, हमने जरूरत कोनी। ज्यूकर इब चल चला रहे हो ना, जब जाणूंगी थम जेल में भी चल चलाओगे। आजा। आ जाए बेटी। हाँ, जा, आजा। हाँ, चली जांगी। खूब गूंज गाओ, थारे घर में आ रही सूं ना, घर में आया ना तो कुत्ता भोंस्या करे, जब जाणू जेल में भोंस के दिखाओगे। रे गलती में सै तू। इतने बड़े बड़े शेर आ गया, थारा तला ऊपर काट के छोड़ देंगे। आए, छोड़, ले जाएंगी। हाँ, तू रह जाइए सारा का, ना तू कर जाइए इनका। वो झोला और ले जा तेरा। उल्टा चोर कोतवाल ने डटे। गलती आपकी। देते आई। देख लिया, सारा गांव ने न्यू बेरा अक इनकी बहू में ऊपरी पराई, या हाँ कोनी भरे। ठीक सै माँ, इब कर ले के करे, ले जाके ब्याह ले, किसका ब्याह होगी? के ने के? बेटी आले और के करया करे, बाहर लिकड़ दे 16 लाख मांग्या करे। हाँ तो माँ मांग लेगी, कम से कम पेंडा तो छूट जाएगा। 16 लाख रुपया, हम गरीब कोनी, दे देंगे, रांद तो कटेगी अड़े तै। बेरा है, पुलिस आले भी धी बेटियां आले हैं, उनने भी कायदे कानून का बेरा है। न्यू कोनी अक जांदे भरने हैं रुपये, सबूत मांगे हैं। माँ, सुनाई तो फिर भी बेटी आले की होगी। कोई बात ना, फिर जो खोट सै वो तो दिखेगा। अरे बावली, भूतां के घर ने कुण डाटेगा? अपने घर में म्हारा ठीक हो गया, पैंडा छूट गया अपना, अपन ब्याह लेंगे। अरे माँ, तू बाई का ना घणी सुथरी जगह ब्याह करिए। अरे इसी बहू ले मानो घीटी में पानी चमके। पानी तो चमका ही था घीटी में को, और आंख्यां में का मूत चमके थे। अरे ठीक सै स्याणी, पैंडा छुट्या अपना। बाबू, तू मोनू तो क्या कह भाई, एक दूसरे रिश्ते की बात कर। डट जाओ। तू डट जा, काम कर ले अपना। कोनी के लड़ी ना, कुत्ते खा गए। काम ना धंधा ना। अरे, चाय बना ले। अरे मर रहा है गर्मी में। तने न्यू तो कहवैं थे अक ओपरी सै, रांड का ऊपर बैठ जावे रे, घेटी में गुट्ठा दे देती। दुआ दे घेटी में गुट्ठा, करवाया ही होगी पाड़ती वाड़े, या चाहो थी, होगी इब राजी। के चाहो सै तू? करवाया ही। तू बता दे माँ, के चाहवे है? पहले तो तन्ने इसका ब्याह कर दिया म्हारे तै ऊपर होके, जब तन्ने इसकी रांद काट दी, इब इसने घर तै यहाँ लिया इसके। तेरे धोरै तो आखिर तै ले और शुरू तै या एक का बात ऊपर तै होके ब्याह कर दिया, कर दिया और ले भी आई। तो इब इसने मेरा पुंदड़ पाड़ लियो इब। तो इब इसने आड़े रखे है के? आड़े चिड़वा दे इसका कुआर कोठड़ा। कुआर कोठड़ा ना। चुप हो जाओ। कुआर कोठड़ा नहीं, हेली बनवाऊंगी, हेली। इब दूंगी उनके ऊपर कोर्ट केस और सब बगड़ मेरी गैल सै रिश्तेदारी भी। दिमाग चल गया के माँ तेरा? कम से कम म्हारे बारे में तो सोच ले। गाम गली ने के मुंह दिखावेंगे हम? तेरा गाम गली की लागी, भाड़ में दे दे ना तेरी गाम गली ने। मेरी बेटी इतनी दुखी कर राखी, एक माँ सूं मैं, क्यूकर बर्दाश्त कर लूंगी? बर्दाश्त क्यों करे माँ? जै तन्ने तेरी बेटी की इतनी ए मेर हो ना, तो इलाज करवा के जब परथा करे इसका। अरे रुक जा ना भाई, के रुक जा जीजी, तन्ने भी दिखना चाहिए था, मुंह उठा के इसकी गैल चलती बनी तू। इनकी तो एक जात खराब हो रही है दोनों जणी बीरां की। ये माँ बेटियां ने देख के कती राजी नहीं। हाँ, जीना हराम हो रहा है, गाल में लिकड़ की के शिकल दिखाओगे, तन्ने इस बात का भी बेरा सै के? तू किते कुआ जोहड़ में डूब के मर जा, तन्ने कोई भी देखणिया ना आवेगा। इस छोरी ने राख लिए फिर, या बन जाएगी तेरा बुढ़ापा सहारा। मेरी बेटी सै और मेरा बुढ़ापा का सहारा। मेरी बेटी सै, जो उस बेटी ने तेरी सच्चाई का पता चल गया ना, अक उसकी सच्चाई का तुझे पहले तै पता था, तो के लेके भाज गई थी? ओपरी काली होया करे, दुनिया का होया करे है, और करवा लेंगे इलाज। जोड़े दो हाथ म्हारे। हाँ। पर जितना गुंजा था ना, हमारे शरीर में इतनी जान तो ना खा रखा अपने टाइम में घी। थम अपना न्यू करो, लिकड़ जाओ, मैं अपनी नाप संभाल लूंगी। हाँ। और घी दूध खास है ना तो जान ले रही सूं। तो सारी जान उरे दिखाओगी के घर में दिखाओगी? बाहर भी धरती पाड़ लेगी। इतना बोलो सारे, हैं? मेरा जन्म लेके ना, और तू मेरे पर डांटेगा? मजबूर करे, बोलूं तो कोन था माँ, बोलण पे मजबूर। होठां ने भींच दूंगी ना, सीम दूंगी, बड्डी सुई तै, स्टील की सुई धरी है मेरे। सीमां तै काम कोन चल रहा है, इस दुनिया की जबान बंद करके दिखाइए, जिब बेरा पटेगा तन्ने। दुनिया की इसी की तिसी, जन्म मन्ने दिया था, किसी और ने नहीं। और बोल के दिखा मेरे मुंह पे, पतला ना मूती, अर थम मूतते हो ना तो डूब के मर जाओ उस पेशाब में। माँ, जिस ढाळ गुंजन की माँ भी रच के गई है ना उसनै आड़े तै लेके ना, अर धमकी दे के गई है, मन्नै कोनी लागता वो निचली बैठेगी। फेर निचली ना बैठेगी तो ज्यूकर या चक्की चलै ना, इसका खड़का सुणै ना चक्की का, न्यू सुणांगा, देखी तू किलकी न्यू मारेगी। वा किलकी मारेगी माँ, ठीक सै, हो सकै अगली नै घर का बंदेज करवा राख्या हो, उड़ै किमे ना हो उसमें। फेर पड़ी रहेगी, अपणा के लेगी, किमे करवाए राखो। उसके गेल्यां ब्याह राख्या हो अड़ंगा, अर सात फेरयां भीतर अड़ंगा आ ज्या है ना, बहुत औखा पैंडा छूटै है। मन्नै भी 50 दिवाली खा राखी सै, ये गाम में धोले बाल ना हो रे, उम्र गेल हो रे सै। मानूं माँ, उम्र हो ली तेरी, पर जो जिस ढाळ की तू मेरे तै बात बताण लाग रही ना, उनकै आँख कोनी होवै, आँख अपणै होवेगी। क्यों? लपेटां म्हां पावेंगे। क्यों? थम न्यू जाणते हो, भेज दी अपणी माँ की गैल, गई अर पैंडा छूट गया ना, इस बहम नै काढ दियो थम। तो हमनै ल्याणी कोनी वा? अरे ना ल्याणी तो थाणा तहसील आ जावैगा आड़ै घर नै। फेर थाणा तहसील आ जाएगा तो? फेर के करोगे? वा डाली डाली तो मैं पत्ता पत्ता हूँ। तू के सोचै है? मन्नै अपणा घर का जाब्ता नी चाहिए? पूरा मोहल्ला गवाही देण नै त्यार सै अक उनकी छोरी आड़ै के गुल खिलाया करदी। अर इसी बात ना है, उनकै गाम में भी पा जाएंगे इसे तै चार पांच, न्यू कहणिये अक इनकी छोरी में ऊपरी पराई सै। ठीक सै माँ, पर इतनी चितराई भी बरती होड़ी काम कोनी आवै। ओले लागै ना जब कह के कोनी लाग्या करै। देख लियो, अपणा जाब्ता पहले ही कर लियो। ओले तो लाग गए थे जिस दिन वा ब्याही आई थी। अर इब बता दूं, मसां पैंडा छुट्या है। पीसा। माँ, तेरे या बात क्यों ना समझ में आ री? कोनी छूटा पैंडा उसतै, के तलाक हो गया? मैं न्यू कहूं, पीसा है ना पीसा, सब क्याहें की नाड़ तोड़ै है। अर जो बात साच्ची है ना, हमनै इतनी झूठी ना कुहाणी, जो साच्ची है ना, वाए बक देंगे ना लोग। बहुत सै, 100 सेर के हम। बावली, इबे तो बेटी बाप कै है, ना तो हम उसनै ल्यावां, अर ना हम उन्नै न्यू सोचां अक भाई 20 लाख रुपये दे देंगे तो वे भी ना दें। ठीक सै माँ, मत करो, मेरे तो दिमाग में आई थी, मन्नै बात कह दी। बढ़िया है, तेरी सोच ठीक सै, तन्नै घर की चिंता सै, मानूं हूँ, पर ठाली मैं भी ना बैठी, मैं भी अपणा घर का जाब्ता मैं वो करूँ। चाकी नै बंद कर दी। अर इसी आए गए घर आई कोनी, छोरे कमावैं मेरे दोनों, मारूंगी मुंह पर रपिये अगले, पर इसी बहू तो घरां बड़ण नहीं दूं। अरे भाई, कद तक बर्दाश्त करती रहूंगी मैं? मेरे बस की बात कोनी, मन्नै लेण आ जा ना। एक बात बता, इनमें माँ बेटा में लड़ाई बजै, जद सारा इल्जाम मेरे ऊपर। अगर इन तै किमे बात कह दूं, जद सारा इल्जाम मेरे ऊपर। मैं पागल सूं के? मेरे पे जा बर्दाश्त कोनी हो, अर मन्नै ले जा के बात खत्म। आसान दिमाग चल रहा है? क्यां तै मिला है फोन उड़ै? जाऊंगी मैं तो अपने घर। फिर तू चल जाएगी, तेरे जाए समस्या का हल लिकड़ जा के, अक या उड़ै सासरा जाके बैठ जाएगी? एक तो न्यू मेरी गेल्यां नीची बात में बात करा कर, तेरे तै 20 बार समझा राखी है मैंने। सुन मेरी बात, उजड़ेगा। सुन राखी है मैंने तेरी बात, मेरे बस की बात कोनी, जा। उजड़ेगा ना, अपणा उजड़ेगा, इसका किमे ना उजड़ै। टिंगरी तो अपणा उजाड़ के आ गई, उराळा और खुवैगा। तो या बात तन्नै पहले सोचनी चाहिए थी, ठीक है? अगर तेरे घर में लड़ाई बजै तू जद मेरे ऊपर कलेश करण आ जा है, अगर तेरे गेल किमे बाहर लड़ाई झगड़े होवै जब तू सारा छो मेरे ऊपर तारै है, क्यों, फालतू हूँ मैं? अरे तू फालतू कोनी, मन्नै भी दिखै है, लेकिन मैं के करूँ, न्यू तो बता दे मन्नै। कांधा में सिर मार, अणी फांसी खा जा, कम तै कम मेरी तसल्ली हो जाएगी कि मैं रांड हूँ। या ही चाहो है, कर दूंगा यो काम भी, फेर हो लिए राजी, खूब ओड़ी चौड़ी हो जाइए। के मन में है, नाट जा, फोन करके बेले। आणा नहीं चाहिए उरै कोई भी लेण खातर। मैं नहीं करती फोन फान। अर अगर जब मैं फोन कर भी दूंगी तो के समाधान हो जाएगा? किमे समाधान कोनी होवे। मन्नै बेरा है, तू आराम तै रह लेगा मेरे बिना। बावली हो रही के, किसी बात करण लाग रही स्याणी, मैं तेरे बिना 1 मिनट भी ना रह सकदा। सुन, कोई बात कोनी, माँ इस छोरी नै राख लेगी, अपणा सामान पैक कर अर आपां ए घर तै बाहर अलग होके रह। मतलब इनके वजह तै अर अपणी छत खो दो, हैं? दिमाग नाम की चीज है या नहीं है? तो फिर तू इसकी बांह पकड़ अर इसके घर नै छोड़ के आ जा के। जो मर्द माणस वाले काम होया करै ना, वे काम कर। ठीक सै, मैं इब्बे जाऊँ, इस छोरी नै हाथ पकड़ के बाहर काढूंगा। जागी तो ठीक सै राजी राजी, ना जागी तो फिर मैं अपणे हिसाब तै लेके जाऊंगा इसनै। गलती उस छोरी की के है? गलती तो तेरी माँ की है। पहले उसनै समझा बूढ़ी ठेठ नै। मान जाएगी मानने की तो, अर ना कित्ते कुआं में पड़ो, इस घर में तो वा छोरी रहो कोनी। अर अपणे आप नै भी सुधार ले, ढंग के मुंह तै बात कर लिया कर। अर न्यू बता रही हूँ, जाण दे, अर 2 मिनट कोनी लाऊंगी। जीजी, रोटी राटी खा ले। भला नू बैठी रहेगी, कौन सा काम चल जाएगा? या तो अपनी माँ की पहले नहीं माननी थी तमने, आज थारा घर बसा बसाया रहता। अर वाई बात है, जिसके घर में ये सांग खिंडा है ना, तो किसे ने अच्छी कोनी लागती। हाथ पैर जोड़ के माफी मांग लेती, उन पता तुम्हें भी गुस्सा ना करते। पर इब कर के सके है, टेंशन लेणे तै किमे कोनी बनदा। खड़ी हो, रोटी राटी खा, अपना जिंदगी जी। और कहंदी हो तो वापस जावे तो चाल, हम चले गए लेके, तेरा भाई और मैं बात करके आवेंगे। जीजी, जीजी, सुन रहे क्या? माँ, देखियो। क्या होगा? गुंजन, गुंजन उठ। क्या हो गया रे? क्या हो गया? देख एक बार जीजी ने, क्या हो गया? हॉस्पिटल में लेकर चलो इसने। गुंजन, ए छोरी। क्या हो गया? गुंजन, मेरी बेटी, क्या हो गया है? कोनी बोल रही भी कदे भी। बेटी, ये तेरा क्या हो गया? ये दुनिया की कलेश खा गई है तन्ने। दुनिया की कलेश? कलेश तो तेरा खा गया माँ इसने। ए गुंजन उठे, ए मैं एकली रह गई है, ए मैं किसके सहारे जीऊंगी है? ए मन्ने दुनिया तो नहीं करी है। माँ, खुद ने संभाल, कद्दे कोनी बोल रही ब्या, इब पछताई क्यों है? ये मेरी बेटी के ऊपर जी के दिखावती, तू मन्ने गैल ले जा बेटी है। देख लो के डोंडरे करके दिखावे हैं, अपने आप अपनी छोरी ने खागी, अर इब रो के भी हमने ही दिखावे हैं। अरे शर्म कर लेंदी, जे इसका ब्याह ना करती ना तो इसका इलाज करवा देती, तो आज या नौबत नहीं आवे थी। Our new कहा करे, ब्याह ध्याह करके ना छोरी अगले घर की हो जाए, उनकी मर्जी थी वे इसने मार दे, राख दे, इसका इलाज करवान दे, वो उनकी भड़क थी, लेकिन ना, उरा ला के बिठा लिया। कुछ तो ये अपनी जिंदगी तै पहले दुखी, और कुछ उरा ला के तमने और परेशान कर दी। देख लिया होगा माँ, तेरी गलती का के परिणाम लिकड़ा है। देख लिया बेटा। जे इस छोरी ने ब्याह की बजाय उस टाइम पे इलाज हो जा ना, तो आज या नौबत ना आवर, अर या हमारे बीच में पांदी। पर तन्ने सिर्फ अपनी अकड़, अपनी जिद पै अड़ी रही तू। ऐसा ही कहो तो। दे दिए, के जवाब देगी फोन करके अगला ने? मेरे ते तो फोन भी कोनी करया जाए। तुम जीत के हार गई बेटा रे, मेरे को। इब हारने का कोई फायदा है? वही काम करवा दिया। गाम गली आले नू कह के छोरी अपने हाथों मार दी इन्होंने। सारी जिंदगी का दाग लग गया म्हारे तो। अरे, मन्ने के बेरा थी, मेरी गलती पड़ जाएगी।